पाजु, थौं जिं थःम्ह काय्‌मचा घोषकयात छिथाय् छ्वया हयाच्वना। व आम्कन थ्यनेवं वयात जनपद साहुया म्ह्याय्‌मचा छम्ह फ्वनाः विवाह यानाब्यु। अले आम्कन हे नित जाःगु बांलाःगु छेँ छखा नं दय्‌काः छचाःखेरं पःखालं चाःहुइकाः आरक्षण पालय् पहरा तयाः बिचाः याना तयादिसँ। थ्व फुक्कं याये धुंकाः छिसं यानागु ब्याक्क खँ तयाः पौ छपौ च्वया हया बियादिसँ। जिं छिगु कर्तव्य गुण यात, न्ह्याबलें लुमंकाः च्वने धकाः च्वयाः न्हापा थें तुं पुतुइ चिनावल। घोषक अन न्हिच्छि च्वनाः कन्हय् खुन्हु सुथय् हे थःगु गामय् थ्यंकाः गांया द्वारय् ज्या यानाच्वंथाय् वनाः चिठी ब्यू वन। द्वारं धाल, बाबु, आम छु प्वँ? घोषकं धाल, खः, थ्व छितः जिमि अबुं चिठी छपु ब्यु धकाः बियाहःगु धकाः धाल। द्वारं, स्वयेसा, आम छु चिठी धकाः कयाः वं प्वलाः स्वत। अले द्वारया मनय् साहुनं जितः तसकं विश्वास यानाः थःम्ह तःधिकःम्ह काय्‌यागु विवाह मंगलयागु ज्या हे जितः लःल्हाना हल धकाः चिठी ब्वब्वं खुसि जुयाः थ्व ज्या याकनं याना बीमाः धकाः सछिगू गामं माःमाःगु सामानत झिके यानाः गांया दथुइ हे नित जाःगु छेँ छखा दय्‌काः पःखालं चाःहुइकाः हानं थाय् थासय् पालय् पहरात नं तयाः जनपद साहुया म्ह्याय्‌मचा फ्वनाः विवाह यानाबिल। विवाह मंगलया ज्यात फुक्कं सिधय्‌काः थःम्हं यानागु खँत फुक्क तयाः साहुयात चिठी नं छ्वयाबिल। थुखे साहुनं चिठी ब्वनाः स्वत। चिठीया खँ खनेवं छक्क परे जुयाः थःम्हं धइथें गबलें मजू धकाः मनय् तसकं दुःख जुइकाच्वन। घोषकयात स्यायेगु प्रयत्न असफल जूगु व थःम्ह हे काय्‌मचा स्याकाच्वनेमाःगु पीडां यानाः आपालं शोक सुरुता जूगुलिं प्वाथय् दाह जुया वयाः अतिसार व्यथा जुल। उखे आः साहुनी मचां यदि कोसम्बी नं सुं मनूत वल धाःसा न्हापालाक जिथाय् ब्वना महय्‌कं घोषक साहुथाय् ब्वना यंके मते धकाः सकसितं सूचना बियातल। थुखे साहुनं मतिइ तल, जिगु थ्व थुलिमछि सम्पत्ति छु घोषकयात बीगु ला? वयात ला छाय् बी धकाः मू बन्जाः सःताः धाल, पाजु, जिमि काय् घोषकयात मनू छम्ह छ्वयाः सःतके छ्व। मू बन्जाः नं दये साहु धकाः तुरुन्त हे मनू छम्ह सःताः घोषक सःतके छ्वत। साहुनी नानी मनू छम्ह वःगु खनेवं वं न्यन, छ गनं वइगु? वं धाल, जि कोसम्बिं वया, अन साहु सन्चु मदुगुलिं घोषक सःतके छ्वया हःगु। साहुनी नानी धाल, छाय्, बिरामी तःच्वः ला? वं धाल, बिरामी ला तःच्वः जूगु मखुनि, थः हे दना फय्‌ति फुनि, हानं नयेत्वने नं याना च्वने तिनि। साहुनी नानी, अथे खःसा छुं दिं छ थन निं च्वँ, लिपा जिं छ्वयेवं जक हुँ धकाः वयात अन हे निं थाकातल। थुखे साहुनं छुं दिं लिपा हानं मू बन्जाः सःताः न्यन, पाजु, घोषकयात सःतके मछ्वये ला? मू बन्जाः नं धाल, साहु, सःतके छ्वयेगु खः, तर सःताः वंम्ह मनू हे लिहां मवः। साहुनं धाल, पाजु, अथेसा हानं मेम्ह मनू छम्ह छ्वयाः सःतके छ्व। मू बन्जाः नं दये धकाः धयाः हानं मेम्ह मनू छम्ह छ्वयाबिल। तर वइके नं रोगया खँ न्यनाः वयात नं अन हे थाकातल। थुखे साहुया रोग क्रमशः जायावल। गथे नं ला अथे हे वइगु जुयावल। साहुया मन नं ख्वाउँ वयावल। हानं मू बन्जाः सःताः न्यन, पाजु, ग्व घोषक मवःनि ला? मू बन्जाः नं धाल, साहु, ग्व सःताः वंपिं मनूत वंक वंक हे लिहां मवः। साहुनं धाल, पाजु, अथेसा हानं छम्ह छ्वयाब्यु, बरु याकनं वनाः नापं तुं ब्वना वा धकाः धयाः छ्व। मू बन्जाः नं साहुया खँ न्यनाः मनू छम्ह सःताः साहुनं गथे धाःगु खः अथे हे धयाः तुरुन्त छ्वयाबिल। साहुनी नानी स्वकः खुसि वंम्ह मनूयाके न्यन, रोग गथे च्वं? व मनुखं धाल, साहुनी, आः ला रोग बांलाःगु मखुत, नसा त्वःफित, मरण अवस्थाय् थ्यनाच्वन। न्ह्यागु हे नकूसां प्वाथय् थाःगु नं मखुत। साहुनी नानी थ्व खँ न्यनेवं आः धाःसा मवंसे मजिल धकाः घोषकयात सःताः धाल, साहु, छिकपिनि अबुजु सन्चु मदु, तःच्वः धइगु खबर वयाच्वन। घोषकं मताः थें जुयाः धाल, भद्रे, छं छु धयाच्वनागु धकाः न्यन। साहुनी नानी, स्वामी, छिकपिनि अबुजु तःच्वः धइगु खबर वयाच्वन। घोषकं धाल, अथेसा आः छु याये माल? साहुनी नानी धाल, स्वामी, कोसेली ज्वनाः वनाः स्वः वने माल, गामं फलफुल झिके यानादिसँ। घोषकं गामय् च्वंपिं मनूतय्त धयाः आपालं फलफुल झिके यानाः गाडाय् तयाः निम्हतिबू नं कोसम्बी वनेत वन। लँय् वं बिचय् थ्यंकाः साहुनी नानी धाल, स्वामी, अबु तःच्वः धाःगु थुलिमछि सामान ज्वनाः वनाच्वनेवं तसकं ढिला जुइ। उकिं सामान फुक्कं लित छ्वये माली धकाः धयाः ज्वनाः वःगु कोसेलीत दक्व फुक्कं थः छेँय् छ्वयाबिल। अले भाःतम्हय्सित, स्वामी, छि छेँय् दुहां झायेबलय् जवंखवं बांलाक मनूत तयाः जक झासँ। हानं छेँय् दुहां वनाः छि अबुया तुति क्वय् च्वनेगु यानादिसँ। जि भौमचा खः, छ्यं क्वसं च्वने धकाः धयाः लँय् माःकथं खँ स्यना यंकल। घोषक छेँय् दुहां वनाः अबुया तुति क्वसं फय्तुत, साहुनी नानी जक छ्यं क्वसं च्वन। साहु रोगं ग्रस्त जुयाः चितपरे जुयाच्वन। मू बन्जाः वयाः साहुयागु तुति उसि उसि यानाः धाल, साहु, छिकपिनि काय्मचा थ्यंकः झाल। साहुनं धाल, ग्व, गन दु? मू बन्जानं धाल, साहु, छिगु हे तुति क्वय् च्वनादीगु दु। साहुनं थः बन्जाःयात सःताः न्यन, पाजु, थन छेँय् धन सम्पत्ति फुक्कं गुलि दु? मू बन्जानं धाल, साहु, धन जक 40गू कौति दु। मेगु निपाः चुपिं, प्यपाः चुपिं व छेँय् छ्यलागु वस्तु व बुँ बाली अलग हे दनि। साहुनं धाल, स्व, थ्व जिगु सम्पत्ति छुं हे घोषकयात बी मखु धकाः धायेत्यंगु खः, तर धाःबलय् बी धकाः धाः वन। साहुनी नानी थ्व खँ तायेवं हानं धाइबलय् थ्वं मेखतं धाये फु धकाः साहुया प्रति आपालं माया दुम्ह थें च्वंक यानाः स्वाकाः कुलं बेहोस थें जुयाः साप जुइक छाति दायाः ततःसलं ख्वयाः धाल, तात, छिसं छु धयादीगु थ्व? थथे नं धाःगु ताः छाय् थथे धयागु? छाय् काय्‌यात फुक्क सम्पत्ति लःल्हानादियागु? निश्चय नं रोगया लक्षण बांलाःगु मखुत धाधां गुकथं हानं न्ववाये मफइ खः, उकथं हे यायेत छ्यं नं साहुयागु छाति गेलि गेलि यानाः ख्वयाक्यन। साहु तत्क्षण हे मृत्यु जुल। साहुयागु मृत्यु समाचार राजा उदेनयात कं वन। जुजुं वइगु अग्नि संस्कार याके बियाः वइ काय् म्ह्याय्‌पिं सुं दु ला धकाः न्यन। महाराज, साहुया घोषक धइम्ह काय्‌मचा छम्ह दु, अले दुगु धन सम्पत्ति फुक्कं वइत लःल्हानाः सिनावन। छन्हु जुजुं घोषकयात राजदरबारय् वा धकाः सःतल। घोषक जुजुया निमन्त्रणाय् राजदरबारय् वन। उखुन्हु धाःसा वा वंगुलिं दरबारया पटांगिरी थाय् थासय् लखं जायाच्वन। घोषक लखय् न्हुइ माली धकाः लः हाचां गागां वनाच्वन। जुजु सिंह पञ्जरयागु झ्यालय् च्वनाः घोषक वःगु स्वयाच्वन। घोषक वनाः जुजुयात वन्दना यानाः छखे दनाच्वन। जुजुं धाल, तात, घोषक धइम्ह छ हे खः ला? घोषकं धाल, खः महाराज। महाराज, जिमि अबु मन्त। जुजुं धाल, घोषक, शोक याये मते। संसारय् जन्म जुल कि छन्हु सकलें सिनावनेमानि, सुं नं सदां म्वानाच्वने मदु। छं छुं धन्दा काये म्वाः, जिं छन्त तुं साहुया पदवी बी। आः छ छेँय् वनाः अबुया नामं यायेमाःगु पुण्यकर्मनि याः हुँ धकाः धयाः वइत लित छ्वया हल। व लिहां वल। जुजुं घोषक लिहां वंगु स्वयाच्वन, अले मनय् तल, थ्व वःगु व वंगु उथें मजू धकाः हानं सःतके बियाः न्यन, तात घोषक, छ थन वःबलय् लः हाचां गायाः तितिं न्हुयावल। आः वंबलय् लखय् पलाः ततं स्मृति तयाः वनाच्वन। थथे छाय् यानागु? घोषकं धाल, महाराज, जि न्हाचः थन वइबलय् म्हितः वःम्ह बालक तिनि। आः थन वयाः महाराजं जितः साहुया पदवी बियादिल। आः जि मचा मखुत, छम्ह तःधंम्ह साहु जुल। उकिं जि स्मृति तयाः बुलुं पलाः छिना वनाच्वनागु खः। जुजुं थ्व खँ न्यनाः थ्व छम्ह धात्थें बुद्धि दुम्ह बुद्धिमानम्ह मचा खः धकाः खुसि जुयाः उखुन्हु हे बौयागु दक्व श्री सम्पत्तिया अधिकार बियाः साहुया पदय् नियुक्ति यात। घोषकं साहु पद ग्रहण यानाः देश परिक्रमा यायां वल। देश परिक्रमा याना वःबलय् वं गन गन स्वत अन अन भूमिकम्प जुल। घोषकया जहान व काली छथाय् च्वनाः निम्हय्सिया खँ ल्हानाच्वन। अम्म काली, थौं छिकपिनि काय्‌मचा साहु जुइ दुगु हे जिगु यत्न व उपाय नं खः। कालीं धाल, अम्म, छाय्, छिसं छु यानादिया? साहुनीं नं धाल, काली, छिकपिनि काय्‌मचां थःत स्याइगु चिठी थःगु पुतुइ तुं चिना वनाच्वन। जिं व चिठी वय्‌कः द्यनाच्वंथाय् वनाः वय्‌कलं मसीक कयाः खुनाः वांछ्वया बिया। अले जिं जितः फ्वनाः ब्याहा याना बियाः थथे याना ब्यु धकाः पौ च्वयाः व हे पुतुइ तुं चिना बिया धकाः चिठी च्वंगु खँ फुक्क कनाः हानं थौं तक छु छु यानागु खः, व नं दक्व खँ कन। कालीं हानं धाल, साहुनी, छिसं उलि जक खँ सिल तिनि। घोषकयात साहुनं मचांनिसें स्यायेगु प्रयत्न यानाच्वंगु खः, तर याक्व प्रयत्न असफल जुयावन। घोषकयात स्यायेत आपालं धन सम्पत्ति नं फुकल धकाः कालीं स्यूगु खँ फुक्कं कन। अम्म काली, साहुनं तःधंगु अपराध यात का हला धकाः खँ ल्हानां च्वंच्वं हे घोषक साहु देश परिक्रमा सिधय्काः छेँय् दुहां वल। साहुनी नानी थःम्हं यानागु खँ छकः हानं लुमंकाः फिसिक्क न्हिल। व न्हिगु खनाः घोषकं न्यन, अँ, छ छाय् न्हिलागु? साहुनी नानी, स्वामी, छगू खँ लुमना वया धकाः धाल। घोषकं, आम खँ छु खः का कँ। साहुनी नानी मकंसे सुम्क च्वनाच्वन। अले घोषकं तं पिकयाः, यदि छ न्हिलागु कारण कनी खःसा कँ, मखुसा छन्त थुकिं निकू थलाबी धकाः तरवार ल्ह्वनाः क्यन। साहुनी नानीं धाल, स्वामी, थौं छितः गुगु सम्पत्ति लाभ जूगु खः, व जिगु प्रयत्नया सफलताया चिं खः धकाः न्हिलागु। घोषकं धाल, छाय्, थ्व छिमि अबुं ब्यूगु सम्पत्ति मखु ला? थन छंगु छु प्रयत्न दु? घोषकं थौं तक छु खँ जूगु स्यूगु हे मखुनि। साहुनी नानी, साहु, छिकपिनि अबुं छितः स्यायेगु निंतिं थुगु प्रकारं चिठी च्वयाः छितः तुं बियाः स्याके छ्वयाहःगु खः। जिं थुकथं थुकथं यानाः छितः रक्षा याना तया धकाः थःम्हं याक्व फुक्क खँ कन। तर घोषकं आम खँ फुक्कं छंगु फताहा खँ का धकाः व खँय् छतिं हे पत्याः मजू। साहुनी नानी धाल, साहु, यदि जिं धयाच्वनागु खँय् छितः विश्वास मजूसा छिकपिनि मां काली दु, वय्कःयात न्यनादिसँ। अले खः मखु छिसं बांलाक थुइ। घोषकं धाल, अम्म काली, थ्वं धयाच्वंगु खँ फुक्कं सत्य खः ला? कालीं धाल, खः तात, छन्त स्यायेत आपालं यत्न उपाय यात, धन नं आपालं फुकल, तर स्याये मफुत। थुकथं कालीयापाखें बांलाक खँ न्यंसेंलि घोषकया मनय् संवेग उत्पन्न जुल। अले वं धाल, अहो भय, थ्व जीवन धात्थें भाग्यं बचय् जूगु जुल। थुगु प्रकारया जीवनय् प्रमादी जुयाच्वनीगु महामूर्ख जुइ। आः छुं न छुं दान पुण्य याये धकाः मतिइ तयाः गरिबतय्गु निंतिं न्हिथं द्वलंद्वः धन खर्च यायेगु दानशाला दय्काः मित्व धइम्ह कुटुम्बिकयात दान योजक यानाः दान बियाच्वन। घोषक उटपतिया खँ क्वचाल।